हाँ, इस टाइम ना चल भाई, चलो ले आऊंगे बाहर तै भाई। जब मोटरसाइकिल पाछे बैठेगी, फुदकन है, थोड़ा कुछ नहीं हो रहा इसका। बाइक के पाछे नहीं जाओ लेगी। मतलब बाइक पे तू क्यूकर बैठ लेगी जब तेरा दर्द हो रहा है, तो बाइक पे क्यूकर बैठ ले है? वो तो बाहर की हवा लगेगी। हाँ, इसको तो बाहर की हवा, क्या समस्या है, ये बाहर की हवा लग रही है। मेन बात यह है भाई, बाहर की हवा लागी, ये भी तो बाहर की हवा लगनी है, बस बाहर की हवा लगाया जाए इसका तो ठीक है, घर आ इसका दम घुट जाए। और फिर घर का नाम ले दे, घर में कुछ हो रहा है, ये तो समस्या है, घर में कुछ है? क्या है? क्या है घर में? ना घर में। हैं? घर में बड़ते ना होता, काम दिखते हुए है, काम हो जाए तो काम का टाइम हो गया, सारा दिन फोन में लगी रहेगी, यूट्यूब चला के ना। मैं तो खाली बैठी पड़े, तू तो लौट रही है। मैं तो दुकान ले जा लगा। सो मैं खुद लगा। सारे कपड़े मैं धो दिए, सुखाने में तेरा क्या दिक्कत है? बहुत सफाई पड़ी है, मजाक नहीं करती। ना, सुखाने में क्या दिक्कत है तेरे? दिक्कत कुछ कोनी। हाँ, बता। काम तेरा है। बता, बता, हमें ना, मेरा काम क्या? काम तेरा है। मेरा क्या हो गया कपड़ा काम? मेरा ब्याह होने तै पहले खोल कर इतने। हाँ। हैं? हैं? तू कोई फायदा नहीं लग रहा कुछ भी। नू कह दी, म्हारी छोरी बेरा के के कर देगी। सिलाई कढ़ाई बुनाई सारी सिखा। हैं? दूध में तो चीनी नहीं गिरनी, सब्जी में तेरा नमक नहीं गिरना। हैं? अच्छा, रोटी सब्जी नहीं आवती, और क्या होता? क्या होता पता? हैं? इसे से काम तेरा पूरे आवे हैं? और जा बेटा, ऑर्डर मार के जाके अपने आदमी पे नू पूरा काम लेना आगती, खींचना आगती नू। हैं? जाके ऐसा है, वो तेरे कपड़े धो दिए हैं, ठीक है? इसी काम करने वाली हो ना, सवेरे 4 बजे उठ ले भाई, 7 बजे ना उठे, 7 बजे उठ के ना लग गए जब तक। ये सारा मैं काम मांगी जरूरत कोनी पई। मैं तो एक घंटा पहले उठ के लागी हूँ। कि मैं 10 मिनट पहले उठ गई। अच्छा, 10 मिनट पहले उठ गई तो ना बहुत बड़े काम कर दिया है। मशीन लगा दिए, अरे मैं काट दूंगा पानी में तै। तेरा मशीन में लगी। मशीन को लगाओ तो दिखता नहीं काम है। काम तू कर लागे कि करेगी काम? तने सुबह उठ के ना आड़ा सोया खड़ी होकर के मार जा, उठ लो रे, उठ लो रे, यो क्या मतलब होया? यो क्या मतलब होया? ये काम आप करो। कौन सा काम? ये मत करो। काम के नहीं होता, तने सुबह उठ के काम करया के है? हाँ, बिस्कुट खाओ। गाड़ी की सफाई करो। एक इसने देख लिया, इसने बिस्कुट दे दे। हैं? इसके बिस्कुट, इसने बिस्कुट दे दे बस। इन्हें बिस्कुट चाहिए है 24 घंटे। बिस्कुट खा खा के देखो किसा हो रहा है यो। ओड़े है, जा। जा, चला जा बिस्कुट। जब काली तो काली आओगी और क्या भूरी आओगी, सब जिसी आ रही उसी का है, हैं? मतलब भूरी मैं कितना बनाऊं, इसने भी कटरीना कैफ कितना बनाऊं मैं, जिसी है उसी है। तो मैंने तो ना कही मैं सुधरा हूँ। हाँ। के है? के नु है? म्हारा सब कुछ है, के नहीं है बता? सब कुछ है म्हारा। हाँ। के फर्क कर दिया भाई तेरे में? के फर्क है बताइए एक बार। एक काम। मैं थोड़ा सा बराबर माना, तो छोरा हो तो छोरी। अच्छा। हाँ, मैं तो मानती नहीं कोई छोरा काम नहीं करता है। फिर तो छोरे, तो आदमी का काम कर ले। क्यों? मैं सारे काम कर लूंगा। कमाती। हैं? कमाती। आदमी है, ठीक है, वो कमाना हो, मैं कमाती। इसा आजल ठीक है, तू कमा ले। क्यों? हाँ। क्यों कमा ले सारा? हाँ। इधर कमाऊं, तो कमा ले। इसा हमने कमाई जरूरत नहीं है, ठीक है, अपने घर काम कर ले, अपने घर काम। मैं भी कह दूं, पूरा काम कर ले, तो बैठ जाएगा। हाँ, मैं कर लूंगा। तू मेरे तो बता, मेरे तो बोल, तू मैं कर ले काम, मैं कर लूंगा। हाँ, तू कर। हैं? मैं घर का काम कर लूंगा, चाहे तू घर का काम कर ले, चाहे मन्ने घर का काम करने दे। मेरे बस की तो कुछ कोना है। तेरे बस की क्या है? सांझ होते ही शादी के हिसाब दर्द होगा, हैं? बेड पर नहीं उठेगा। ओके। हाँ, इस टाइम ना चल भाई, चल ले आऊंगे बाहर तै। भाई, सब मोटरसाइकिल पाछे बैठेगी, फुदकन है, थोड़ा कुछ नहीं हो रहा इसका। बाइक के पाछे नहीं जाओ लेगी। ना फिर बाइक पे क्यूकर बैठ लेगी, जब तेरा दर्द हो रहा है, तो बाइक पे क्यूकर बैठ ले है? वो तो बाहर की हवा लगेगी। हाँ, इसको तो बाहर की हवा, ये समस्या है, ये बाहर की हवा लाग रही है। मेन बात या है भाई, बाहर की हवा लागगी, ये भी तो बाहर की हवा लगनी है। बस, बाहर की हवा लगाया जाए इसके तो ठीक है, घरां इसके दम घुट जाए। और फिर घर का नाम लेते, घर में कुछ हो रहा है। ये तो समस्या है, घर में कुछ है? क्या है? क्या है घर में? ना घर में। क्यों हुआ घर में बड़ते? हैं? क्यों हुआ? घर में बड़ते ना होता, काम दिखते हुआ है, काम हो जाए तो फिर काम का टाइम हो गया, सारा दिन फोन में लगी रहेगी, यूट्यूब चला के ना, हैं? और जब काम का टाइम हो गया ना, वो रोटी बनानी है, ये भाई तो मेरा तो ये भाई घिसा घिसा हो गया, अजीब अजीब सा हो गया, तो मैं इसका अजीब हो जाए। अब मैं कह दूंगा, चल अजीब हो रहा था भाई, चल ढाबे पे दौड़ ले आऊं, कुछ साग सब्जी बाहर तै ले आऊंगे, बोर के करे। आज तक कदे गया नहीं। और? अपने आप ही नहीं गया। और? कदे भी नहीं गया। और ना कलेश करवा के बेइज्जती करवा। न्यू कह रिश्ता है। चल भाई, दर्द हो रहा था भाई, चल उड़ै तै ले आऊंगे। ऐसा है, घर में कलेश करवा। इसी राजी होगी, मतलब इतनी खुशी का ठिकाना नहीं हो इसका, इससे हो जाएगी, चल, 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 चल। और फिर गेला खुद जाओगी। देखे, उड़ै भी, उड़ै खुद जाओगी गेला, उड़ै तने बनानी हो, तू क्या जा रहा है, तू क्या करने जा रहा है भाई गेला? हैं? ढाबे पे तू क्या करने जा रहा है गेला? मेरी गेला जब मैं सब्जी लेने जाऊँ। तू आड़े तक घर तक बता दे मेरे तक। अच्छा, मैं खर्चा कराऊंगा। कोई कैश का मैं खर्चा कर दूंगा। हैं? जब भी मैं लेना कहूँ, तो वो बटर वाली रोटी ले आ, बटर वाली। भाई, बिना बटर वाली रोटी लाओगी, बटर वाली 6 रुपए की आवे और बिना बटर वाली 5 रुपए की आवे। तो 10 से मान ले, म्हारे घर में 10 रोटी आवे हैं, तो 10 रोटी में 10 रुपया फर्क पड़ गया। तो क्या हो गया भाई, 10 का क्या कर देगी तू? क्या कर देगी 10 का? क्या आ जाएगा ना तो बता। ले भाई, एक मैगी के पैकेट के लिए बिना बटर की रोटी खाओगी या घर आके नहीं सब बटर लगाओगी इसके ऊपर? या इसका बटर देख लो, देख रहा बटर। ले भाई, बटर। बटर निकालने की तरकीब है भाई, ये बहुत अच्छी तरकीब है। मैंने आपको पहले जला दिया ये सारा। मैंने आपको पहले भी बता दिया था। जला दिया ये सारा। हाँ, आज थोड़ा सा जल गया, आज इसका मिल्क केक बनेगा, देखो। देख, कैसे खड़ा हो जा। हाँ, मतलब देख, मशीन लाग रही है बाहर, मशीन पे मैं खड़ा हो जाऊं। तो मशीन से अपने हाथ लगा ले, तन्ने क्या हाथ धो रहे हैं? अच्छा। हाँ। ये जा, वे कपड़े सुखाया जा, काट दिए मन्ने, और कपड़े सुखाया जा, जा कपड़े सुखाया बे। ये बकवास मत मारे। हैं? अपना काम है ना, तो कपड़े सुखा के तू ले आओ। धोऊंगा ही मैं ना। एक बात छात पे मैंने दुनिया देखा, नून के नून, नून के नून, सब देखा मैंने। शर्म की बात है। सुखाती है ना। तो शर्म की बात है। कोई लुकमा काम है। अच्छा, थोड़ी है। तू प्राउड है? बिल्कुल। ले, अच्छा, तू पूरा प्राउड फील करे है? हाँ, बिल्कुल। हाँ। अरे काल कै रुपये खर्च का ये रोहतक नू बता। रोहतक 7000। सारा काल 7000 रुपये लगाए रोहतक भाई। हैं? तो मेरे के लिए कब खरीदना है? अरे वे बीबे ना कै साल के नाम के आगे, इसका मन माना एक किसी का और ब्याह आ जा, हैं? फिर एक और ले आओ। क्यों, लुगाई का तो सिस्टम है रहा है ना भैया, एक ड्रेस आड़े पहन ली तो दूसरी जगह नहीं पहनी जाए, भाई फलाने ने देख रखी है, फलाने ने देख रखी है, हैं? कमल का बहन। हैं? कमल के ब्याह में। कमल। अच्छा। ना, कमल के ब्याह में भी एक दूसरी आओगी, इसमें काम नहीं चलेगा। हैं? हल्की ले आऊंगी। अच्छा, हल्की ले आओगी, हल्की मत वास्ते हल्की लाई है। उड़ जाके ने, 3000 तो दुकान वाले ने 2500 रुपए का दिखा दिया। ना, दुकान वाले ने 2500 रुपए का दिखा दिया, उसने कहा, "ये तो हल्की हल्की सी है।" हल्की, मैं, रेट का बेर लग गया भाई, 2500 रुपये हल्की लगेगी। माँ भाई तो तीन तो ऊपर ऊपर के दिखा, जब इसका भारी भारी सा लगेगा। ये मैं कहता किलो का बाट बांध दे इसके गेला, जब इन्हें भारी भारी सा लगेगा। है, ये तो 3000 में क्या हुआ? हाँ, वो दुकान वाला क्यों को था? हैं? बता लेना क्यों को था दुकान वाला? हाँ। एक मैडम आपसे संभाला नहीं जाएगा। क्यों नहीं संभाला जाएगा भाई, नहीं बता तू। तूने तो देख लिया था। मतलब क्या, मतलब क्या? देख लिया था। तो एक बात था भाई, मैंने उस तन्नू कह दी थी, अगी से दिखा दे। इसने तेरा गोद देख ली थी। हैं? तूने तेरी गोद देख ली थी, भाई, नहीं ले सकती। तो मैंने मेरी गोद देख ली थी। जब मैंने एक बात, मैंने उससे खुद कह दी, माँ भाई, तो 3,000, 3500 रुपये थी, 4000 रुपये थी, दिखा। और क्या है, क्या चीज ज्यादा दिखावा है? कमबख्ती करवा के जाना पड़े ना। तो फिर उसने नू क्यों कही है कि मैडम आपसे संभाला जाएगा? तू हल्की लागे थी कि वो घणा भारी था, के चक्कर था कि और कोई बात थी? के बात थी? तुम बच्ची क्यों दिन उस पे? मेरे तो आंसू छूटे थी, मेरे तो आंसू छूटे थी सुन सुन के। मैं सोच, ये संभाला क्यों नहीं जा भाई? के बात? ऐसी के बात है? तू पूछ लेता। वो तेरी तन्ने नू देता, मेरा, मैं बताऊंगा, मैं बताऊंगा ना क्यों को था। मैं बताऊंगा, मैं बताऊंगा क्यों को था वो। सच्चाई बता दूं? सारी दुनिया देखण लाग रही, तो ना देख ले, सच्चाई बता दूंगा। लाइव चल रहा है, लाइव। हाँ, क्या लाइव चल रहा है? वीडियो। अच्छा। आए, बिस्कुट खा लो। आए, बिस्कुट ये, इसका दूध वाला बिस्कुट चाहिए, देखो भाई। आए, कितना दूसरा बिस्कुट है, गाइस। हाँ, ये बिस्कुट खा खा के ना, या पेट में आंतां में जम गए। हैं? उठ ले, हट दे, झाड़ू लगन लग रही है, उस साइड बैठ जा। अब देखो, आप ही चिपचिप होने से आते हैं। देखो, सीसीटीवी कैमरा लगा हुआ है। देखो भाई, इसने लैपटॉप में क्या जुगाड़ करा है, कोई फोन फान कनेक्ट कर दिया, इसमें देखण लग रहा है भाई, सारे सब फोन के काम करना लग रहा है अंदर का। इस साइड फोन रख रखा है इसने। इसका दूध गर्म ना है, पागल, दूध गर्म करके लिया है, गर्म है। इबे नू कह मेरा दूध गर्म कर दो बाहर है। सुन ले इसकी बाबूजी की बात है, हैं? दूध गर्म करी इसका दोबारा। ना, जब का कहना रे बेटा, दूध पी लो, दूध पी लो, मतलब ये बालक भाई दूध पीने का भी शान म्हारे ऊपर करने लग रहे हैं। दूध पीवाइए और शान म्हारे ऊपर होने लग रहा है, भाई हमने दूध पी लिया। हैं? आज तू बता, वो दुकान वाला क्यों गया था? वो दुकान वाला तो क्या हुआ था? वो नू कहा था कि भाई इतना महंगा लहंगा है, इतना महंगा क्रॉप टॉप है, क्या चीज थी वो नू था, लहंगा था, क्रॉप टॉप था। भाई क्रॉप टॉप हो, मैंने तो कहना भी ना था क्रॉप टॉप का, क्रॉप टॉप का भाई, ये टॉप लग जाया करे। हाँ। हैं? के चक्कर है वो टॉप? मतलब ऊपर की थी, क्रॉप नीचे। हैं? टॉप तो ऊपर होया करे, टॉप नीचे हो गया इसका। क्रॉप। हैं? क्रॉप। टॉप क्रॉप है। हाँ। टॉप ऊपर का। Crop top. हैं? Crop top. Crop ऊपर का, टॉप नीचे का। देख भाई, ज्ञान की पुड़िया, ये अंडा लगा रहे, ज्ञान देखते। मैं गरम करवाना है। पीना नहीं है। जा उस पतीले में डाल के ना, और वो गैस चला दे, और 2 मिनट उठा खड़ा हो जा। चला दे भाई, नुए घूमे जाएगा, अभी इसने दूध ठंडा हो गया, पहले गर्म करके दिया था। गैस चला दे। यो रहा, यो रहा लाइटर। चलानी आओ गैस। इसने तो कर दे। चल। हाँ भाई, ये बालक है, हमारे बालक इंजीनियर बनेंगे। तू हैं? ये बता बे, क्रॉप टॉप। लांचा होता है, लहंगे का छोटा रूप।